जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म बली म बवाल, बालोद के पाटेश्वर धाम म दू पक्ष के बीच चलिस लाठी डंडा अउ पत्थर, 10 घायल, तीन हिरासत। ससुर ह बहू ले रेप करिस, बेटा बोलिस चुप रहो। बिलासपुर म पिता पुत्र गिरफ्तार, 1 साल ले ज्यादती सहत रहिस महिला, पहुंचिस थाना। बाल सुधार गृह ले फरार नाबालिग के हत्या, 17 साल के किशोर के बिलासपुर म मिलिस लाश, धारदार हथियार ले काटिस गला। दंतेवाड़ा म नक्सली ह कोटवार ला मार डालिस, धारदार हथियार से हत्या कर गांव म फेंकिस लाश, एम्बुश के आशंका ले पैदल निकलिस फोर्स। गुजरात म एसबीआई ह 31 पैसा बकाया रहे म किसान ल जारी करिस नो ड्यूज सर्टिफिकेट, हाईकोर्ट के फटकार के बाद उठाइस कदम। बंगाल म टीएमसी के जीत के 1 साल, चुनाव बाद हिंसा अउ लोकतंत्र स्थापना के मांग म सड़क म उतरिस बीजेपी, कोलकाता म निकालिस जुलूस। स्पेन के प्रधानमंत्री अउ रक्षा मंत्री के मोबाइल हैक, पेगासस स्पाईवेयर ले बनाए गइस निशाना। ड्रॉप आउट स्टूडेंट्स ला दिल्ली यूनिवर्सिटी देत हे मौका, अधूरी डिग्री पूरा कर सकही छात्र। मालदा विस्फोट मामला म हाईकोर्ट ह ममता सरकार ले तलब के रिपोर्ट, खेलत समय ब्लास्ट हुए म पांच बच्चे घायल। दिल्ली के भलस्वा लैंडफिल साइट म आग लगे ले लोगन के जीना मुहाल, धुएं ले बढ़ सकत हे हृदय संबंधी समस्या। अइसने तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।